अस्सलाम वालेकुम। अॼु असां CSS 2024 जो सिंधी वारो पेपर जेको थियो आहे उन जो MCQs वारो पोर्शन सॉल्व कंदासीं। हिन में 20 सवाल आहिनि ऐं ॾाढा अहम 20 सवाल आहिनि सिंधी जा। इन जे करे हिन खे गौर सां ॿुधो ऐं गॾोगॾु पेपर एॾो ई क्लियर नाहे, इन जे करे तव्हांखे मुंहिंजे लफ़्ज़नि ते जेको आहे गौर करिणो पवंदो, उन खे ॿुधणो पवंदो। ऐं तव्हां खां रिक्वेस्ट, अगरि तव्हां मुंहिंजे यूट्यूब चैनल ते नवां आहियो त काइंडली हिन खे सब्सक्राइब करे छॾियो। त असां शुरू था कयूं। पहिरियों सुवालु आहे असां वटि, 5 कहाणियुनि जो मजमूओ कंहिंजो लिखियलु आहे। हाणे हीअ आहे पहिरियों नंबर सुवालु, 5 कहाणियुनि जो मजमूओ कंहिंजो लिखियलु आहे। हीअ उस्मान अली अंसारी साहब जन जो लिखियलु आहे। ठीकु आहे। सवाल नंबर ॿियो आहे, रोशनीअ जी तलाश नाविल कहिड़े साल में छपियो। हाणे हीअ जेको आहे रोशनी जी तलाश आगा सलीम जो जेको आहे उहो नाविल आहे, 1964 में ही छपियो। ठीकु आहे, हिते नोट करे छॾियो। सवाल नंबर 3 आहे, डॉक्टर ट्रंप जो जर्मनी मां शाह जो रिसालो कॾहिं छपियो। हीअ आहे 1866 ईस्वी में छपियो। ठीकु आहे, नोट करे छॾियो। उन खां पोइ सवाल नंबर 4 आहे, सिंध जो शाहनामो कंहिं लिखियो। हाणे ही किताबु आहे सिंध जो शाहनामो, इहो मीर हसन अली ख़ान साहब लिखियो। हाणे हिते जेको ऑप्शन नंबर आहे सी उहो सही आहे, मीर हसन अली ख़ान। ठीकु आहे। सवाल नंबर 5 आहे, उन में आहे, मिर्ज़ा ॿुढल बेग खे कहिड़े टालपुर हुक्मरान पंहिंजो वज़ीर मुक़ररु कयो। हिन सवाल नंबर 5 जो जेको जवाबु आहे उहो आहे मीर नूर मोहम्मद ख़ान। ऑप्शन नंबर बी जेको आहे उहो सही आहे। ठीकु आहे। सवाल नंबर 6 आहे, उन में मरवजा यानी कि जेका मौजूदा अलिफ बे जी पटीअ जी तश्कील खां पोइ पहिरियों कहिड़ो किताबु छपियो। त ही आहे जवाबु पहिरियों आहे जेको बाबनामो छपियो। ही ॿाराणो दर्सी किताबु हुयो। ठीकु आहे, जेको नंदीराम लिखियो हो। ठीकु आहे, इहो हुयो। सवाल नंबर 3 आहे, अमर जलील कहिड़े शहर, सवाल नंबर 7, अमर जलील कहिड़े शहर में ॼाओ। त अमर जलील साहब जन रोहिड़ी में पैदा थिया। जवाबु जेको आहे उहो सी सही आहे। सवाल नंबर जेको 8 आहे उहो चए थो त माओ जे मुल्क में, हे अथव माओ जेको चीन वारो, माओ जे मुल्क में कंहिंजो सफ़रनामो आहे। त ही जेको आहे अब्दुल जब्बार जूणे जे साहब जन जो आहे। जवाबु नंबर जेको बी आहे, ऑप्शन नंबर उहो सही आहे। सवाल नंबर 20 आहे, सिंध यूनिवर्सिटीअ जे क़याम जो बिल सिंध असेंबली कॾहिं पास कयो। हिन जो जवाबु 1947 आहे। सवाल नंबर 10 आहे, सैयद मीरा मोहम्मद शाह जो किताबु रेहान कहिड़ी सिन्फ़ में आहे। हाणे इहो किताबु पुछियो वियो आहे, जी सिन्फ़ पुछी वई आहे सवाल नंबर 10 में। त इहे जेके आहिनि ख़तनि जो जेका आहे ख़तनि ते मुश्तमिल हुयो। ऐं ही साईं मीरा मोहम्मद शाह जेको आहे इहे ख़त लिखिया हुया, कंहिं ॾे लिखिया हुया, हिन ॾे लिखिया हुआ साईं GM सैयद ॾे। ठीकु आहे। सवाल नंबर 11 आहे, मिर्ज़ा कलीच बेग चेयर कहिड़ी यूनिवर्सिटी में आहे। त ही सिंध यूनिवर्सिटी में आहे। ऑप्शन ए सही आहे। सवाल नंबर 12, बरसात अख़बार जो बानी ऐं सरप्रस्त केरु हो। त हिन जो जेको ऑप्शन नंबर सी आहे उहो हुयो यूसुफ शाहन। ठीकु आहे। सवाल नंबर 13 आहे, तरक़ी पसंद तहरीक जी पहिरीं कॉन्फ्रेंस जी सदारत कंहिं कई। हाणे हिन में जेके सवाल नंबर 13 जो जेको जवाबु आहे उहो आहे मुंशी प्रेमचंद। ऐं मुंशी प्रेमचंद जो हिते को बि ऑप्शन आहे, त इहो ऑप्शन नंबर डी जेको आहे उहो सही थी वेंदो। ठीकु आहे। अच्छा, जेका हीअ तरक़ी पसंद तहरीक हुई, इहा क़ाइमु थी ठही 1936 में, ऐं इन जो 37 में जेको आहे पहिरियों जेको आहे इहा कॉन्फ्रेंस थी, जेका लखनऊ जे शहर में थी। ठीकु आहे। अॻिते था हलो। सवाल नंबर 14 आहे, सिंध यूनिवर्सिटीअ जे सिंधी शोबे बैन अल-अक़वामी कॉन्फ्रेंस कॾहिं कराई। हिननि इहा 1988 में करवाई। 1987 में इजाज़तूं वग़ैरह इहे फंक्शन कंदा हुआ, ऐं फेबरवरी 1988 में इहा जेका कॉन्फ्रेंस बैन अल-अक़वामी थी हुई। सवाल नंबर उन खां पोइ 15 आहे। सवाल नंबर 15 में चए थो, कच कोडियूं, हे अथव कच कोडियूं ऐं कशकोल कंहिंजे मज़मूननि जा मजमुआ आहिनि। त इन जो जेको जवाबु आहे उहो अता हुसैन शाह मूसवी साहब आहे। ऑप्शन नंबर सी। सवाल नंबर 16, शेख अयाज़ सखर जेल में कहिड़ी शाइरीअ जो मजमूओ तख़लीक़ कयो। हाणे हिन जो जेको जवाबु आहे सवाल नंबर 16 जो उहो आहे, कपर थो कुन करे।
जवाब ऑप्शन नंबर बी। सवाल नंबर 17, कोकिण या कल्याण कहिड़े इदारे शाया कई? सिंधी अदबी बोर्ड, न्यू फील्ड्स पब्लिकेशन, RH अहमद, या इन्हनि मां को बि न। त ऑप्शन डी थींदो हिते सही, छो त इहो इंस्टीट्यूट ऑफ सिंधियालॉजी जेको आहे उन पब्लिश करायो हुयो। ठीकु आहे। उन खां पोइ हलूं था सवाल नंबर 18 में, सिंध जी अदबी तारीख़ जो मुसनिफ़ केरु आहे? त हीअ जेको किताबु आहे इहो मोहम्मद सिद्दीक़ मेमण जो लिखियलु आहे। ठीकु आहे। उन खां पोइ ॿुॾल फ़क़ीर जी मज़ार कहिड़े ज़िले में आहे? इहा शिकारपुर में आहे। ठीकु आहे। सवाल नंबर आख़िरी आहे 20, सरशार अकेलीअ जो असुलु नालो छा हो? हिन जो अल्लाह बख़्श असुलु नालो हो, अल्लाह बख़्श सरशार अकेली। ठीकु आहे। ही हुया 20 MCQs। थैंक यू सो मच फॉर वॉचिंग दिस वीडियो।